कितना मजा आवता लोग के। आवा ना जल्दी आवा। अच्छा शायरी के डिमांड बा। हालांकि शायरी के डिमांड भी भोर के बेरा में ऐसा अच्छा डिमांड आइल बा कि रवा लोग को सुन के मजा ही आई। बड़ी प्यार वाला बोलो, बड़ी प्यार भाई बोलो। अब लोग तारा बुझाई, अब लोग का शादी के कार्ड आ गइल बा। अब लोग का कार्ड में अब शादी के दिन जाके पूरी सब्जी चलावा। वही कोई शायरी बा कि बिना बरान के शरीर लाश बन जाला, बिना बरान के शरीर लाश बन जाला, बिना सुगंध के फूल घास बन जाला, कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला, कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला, लेकिन जेकर प्यार लूटेला नु ओकरा तो गड़िए में पास हो जाला। अच्छा बड़े वो लोग ना उठा पाए हमरा के ना ना उहे तो डर लगे था। मान ली कि हम बोलने में व्यस्त हो जाए, अचानक गाड़ी ऐसा आके भागी कि हम नीचे। कितना मजा आवता लोग के। आवा ना जल्दी आवा। अच्छा शायरी के डिमांड बा। हालांकि शायरी के डिमांड भी भोर के बेरा में ऐसा अच्छा डिमांड आइल बा कि रवा लोग को सुन के मजा ही आ जाए। हेलो बस इतने पे रहने दीजिए। आवाज जाता हूँ पीछे ले पक्का। रवा लोग की आवाज जाता। अच्छा हमरा नहीं के लागत। अच्छा जहाँ ले आवाज जाता हाथ उठाई तो जयकारा बोले के बा। जितना लोग के हनुमान जी से वीर बजरंग बली से प्यार बा, स्नेह बा, भक्ति बा, तो वो लोग हाथ उठा के एक बार जयकारा बोली था। जितना लोग पीछे ले देखा था नहीं रवो लोग की आवाज नहीं की जाता। माता बहन चाची लोग रवो लोग की कहता नहीं। हमारे सिस्टर, हमारे माता जी, हमारे चाची जी हेने केरा के थम पर कुछ लोग खड़ा बनी। लोग अंधेरा में लोग करने के हमरा केरा के थम पर बनी का आवाज जाता हूँ। जय से बोले वीर बजरंग बली की जय हो, मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र की जय हो, गांव की काली मैया की जय हो, ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। इन बात पर तब तक समझ गए कि पीछे ले आवाज जाता। देखिए बेवफाई शायरी के डिमांड बा। अरे वो लोग प्यार कर ले बनी कबो। अरे वो चेहरा पर मुस्कान आइल बाइकर माने रवा प्यार कर ले बनी। चाचा जी अरे वो बते रवा प्यार कर ले बनी, बहुत प्यार कर ले बनी। रवा बात तो झड़ के रवा बते रवा प्यार कर ले बनी। अपना जवानी में हर क्यों प्यार करेला। हाँ और क्या। देखिए प्यार दोनों बाउल चीज नहीं थी। प्यार जब होला ना तब बुझाला कि दुनिया का सबसे सुंदर चीज बा। जब आजकल के प्यार बा, अगर एगो लड़की सेट होती है नो ताई लड़का लोग अपना दोस्तों से जाके कहता ए जानत रे एगो लड़की हमरा से होट टोला के फंस गइल बिया। आ उहे ना फेसबुक पर 4 गो लड़की अभी फंसल बिया। आई नहीं के मालूम कि फेसबुक आईडी बना के लड़का की लड़की हो सकता लड़का भी बात करत होके ओकरो मजा। आजकल तो सब चीज जेंडर में इक्वालिटी मिल गइल बा। सब चीज बराबर में लड़का लड़का से प्यार करता, लड़की लड़की से प्यार करता लोग। अकेला हर एक चीज बा, लेकिन प्यार जौन चीज बा आजकल के लोग के जब प्यार होला ना तो बुझाला कि हम आज स्वर्ग में बानी। आ उहे प्यार में जब धोखा होला तब बुझाला कि हम चापाकल में कूद के अपन जान देते। ये न होला काहे से कि जहाँ सच्चा प्यार होला वही जो धोखा हो खई के बा। आजकल धोखा कहाँ होता जहाँ सरकारी नौकरी बा। उहे लोग सब माल खींच के ले जाता लोग, रावणों लोग के माल लेके चल जाता लोग। हाँ कि ना देखे लायक चेहरा नहीं थे, लेकिन सुंदर सुंदर गोरी गोरी मेहरारू लोग के मिलता। तो देखिए प्यार में जब धोखा होला तो सबसे पहले क्या हंसेला। हाय गांव नगर के लोग ना ना ना, पटीदारी के लोग ना ना ना, पंचायत के लोग ना ना ना, हाई कमेटी के लोग ना ना ना, जवान लंगोटिया संगतिया होई नु ओए हंसी बड़ी प्यार भाई बोलो, बड़ी प्यार भाई बोलो। अब लोग तारा बुझाई, अब लोग का शादी के कार्ड आ गइल बा। अब लोग का कार्ड में अब शादी के दिन जाके पूरी सब्जी चलावा। वही कोई शायरी बा कि बिना बरान के शरीर लाश बन जाला, बिना बरान के शरीर लाश बन जाला, बिना सुगंध के फूल घास बन जाला, कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला, कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला, लेकिन जेकर प्यार लूटेला नु ओकरा तो
गड़िए में पास हो जाला। अच्छा हाँ तब का साउंड वाला भाई तारो के प्यार भइल बा कि ना? हम तो देखा था नहीं कि जितना साउंड वाला रहता लोग ये लोग जितना आंकड़ा पार्टी साटा के बुक करता लोग हर एक में एगो लड़की फंसावत लोग। अरे वो लोग चलिए बहुत अच्छा लगल रो लोग के मजा आवत नु। अच्छा बताई कितना मजा आवत लोग के आवा ना जल्दी आवा। अच्छा शायरी के डिमांड बा हालांकि शायरी के डिमांड भी भोर के बेरा में ऐसा अच्छा डिमांड आइल बा कि रवा लोग सुन के मजा ही आई। बड़ी प्यार वाला बड़ी प्यार भाई बोलो अब लोग तारा बुझाई अब लोग का शादी के कार्ड आ गइल बा। अब लोग का कार्ड में अब शादी के दिन जाके पूरी सब्जी चलावा वही कोई शायरी बा कि बिना बरान के शरीर लाश बन जाला बिना बरान के शरीर लाश बन जाला बिना सुगंध के फूल घास बन जाला कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला कि धन लूटेला बर्दाश्त हो जाला लेकिन जेकर प्यार लूटेला नु ओकरा तो गड़िए में पास हो जाला। अच्छा